हेलो, कैसे हो भैया? मुझे आज के आज ना 50 पीस पर्स चाहिए। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। क्योंकि ना मेरे पास एक ही पर्स है, वो मेरे को आज गिव अवे करना है, तो वो भी आज खत्म हो जाएगा। चाहे आप मेरे से 5000 एक्स्ट्रा पैसा ले लो, लेकिन मेरे को आज के आज ही बड्स चाहिए। वाह, क्या एक्टिंग है दीदी। कम से कम दिमाग नहीं लगा सकत, त फोन तो लगा ले, ओकरो में रियल लगही थोड़ा बहुत। Hello and welcome back to my YouTube channel. बहुत दिन बाद वीडियो लेके आत हूँ, तो जल्दी से चलथन बिना टाइम वेस्ट करे। आज मैं पूरे इंडिया को चैलेंज करती हूँ, जो मेरे को 1 वर्सेस 1 में हराएगा, उसको मैं 200 रुपया फोन पे करूंगी। तो जल्दी से अपना यूआईडी कमेंट कर दो। 200 रुपये में पूरा इंडिया चैलेंज करत हे, तो तोर औकात पता चलत हे कि एडिटर ला कतना देत होबे। इस एडिटर को हम पैसे में खरीद देते हैं। मन एला देख के बताओ कि एकर उम्र कतना हे। एकर वीडियो देखो तो बाप रे, ऐसे ऐसे बोलथे। नहीं। बाबू, बाबू, मेरे को माफ कर दो, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता, बाबू। एकर वीडियो से तो अइसे लगत होही कि ए टूरी ह टूरा से सच्चा मोहब्बत करत रहिस होही। अरे मेरा कद्दू। वो सब छोड़ो, यही लइका ले जब कंग्रेचुलेशन की स्पेलिंग पूछबे ना तो नहीं जाने। छोटे छोटे गिफ्ट के साथ छोटे छोटे गिफ्ट। तो गाइस, अभी हमारा प्यारा फॉलोअर मिल गया, तो जल्दी से इसके स्मार्ट वॉच का गिव अवे करते हैं। फिर से thank you बोल। मतलब कम से कम बोले सीख जाते, अइसन ला तो तुमन वीडियो में लेकर आ। लइका ल बोले सिखोथे, thank you बोल दे कहा था। आज मैं निकल गई थी अब छोटा बंदर और रवि के साथ सिमगा की ओर, क्योंकि वहाँ मेरे को शूट भी करना था और साथ ही साथ गिव अवे भी करना था। आप लोग सोच रहे होंगे कि मैं नहाई नहीं हूँ। हाँ हाँ, आप बिल्कुल सही सोच रहे हो, मैं नहाई नहीं हूँ, क्योंकि मेरे को बहुत ज्यादा ठंडा लग रहा था। तभी हम लोग सिमगा का शॉर्टकट लेते हैं। और आप देखो यार, ये मेरे को क्या दिख गया। Oh my God! एमा ओ my God वाले का बात हे? वो तोर भाई बहन हरे। डॉली दीदी आपको भी किया और रवि भी आपको भी। तो भाई बंदे ने हम भाई कहाँ से तुमन ले बंदा लगा यार, ये तो बच्चा है यार, वो दूध पीता बच्चा। तो 58K और 57K मतलब अलग अलग फॉलोअर्स है। एक कॉल में कितने लोग आएंगे उसको मैं बताऊंगी। जे झन लेके आए बता ना, ओखर बर चॉकलेट लेके रखूं, काबर कि तुहर सब फॉलोअर लइका हे, 200 घड़ी बर फॉलो करत तेन मन लइका हरे ना। इमन अपन आप ला इन्फ्लुएंसर बोलथे, इन्फ्लुएंसर के नाम में का का करत हे? गेम खेलवाथे और सब लइका मन ला गाली बके ल सिखोथे। अरे सब गाली बको भाई, सब बको भाई, कुछ नहीं होने वाला, सब बको। पहली तो तुमन इन्फ्लुएंसर के मतलब जान लो, अपन आप ला तुमन इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर बोलत रहिथे। इन्फ्लुएंसर के मतलब ये होथे कि ओमन ला सही रास्ता दिखाए। इन्फ्लुएंसर मन सही गलत ला बताथे, अउ तुमन का करत हव? गाली बके ल सिखोत हव। रिपोर्ट करो, गाली के साथ साथ रिपोर्ट। अपनी एडिटिंग का घमंड हमें मत दिखा मेरे भाई, क्योंकि तेरे जैसा एडिटर को हम पैसे में खरीद देते हैं। का एडिट करवाथस नोनी? रील? ये? छी, अइसन एडिटर तो हर गली में मिल जाथे, वो भी चार चार पांच पांच झन। अउ वहाँ ओमन फ्री में कर देथे एडिट, तो तुहू मन करात हो फ्री में एडिट। क्या बोला था? तेरे को पूरा रायपुर नगर जानता है। मेरे भाई, पहले तो जाके अपने पड़ोसियों से पूछ कि तुझे यहाँ जानता ही कौन है। समझदार को इशारा काफी। चलो। जब तोला हिंदी बोले नहीं आय तो छत्तीसगढ़ी में तो बोल सकत हो। का इशारा काफी कहात हस? इशारा काफी पियाबे का? इशारे इशारा। अबे छपरी मन के कुछ अलग ही रहिथे, कभी गांव में कहात, कभी शहर में कहात, अभी कहात। और जान तो का बोलूंगी इसमें याद है तुम्हें? मैं तो साथ कभी नहीं छोड़ा, मैं तो दिल कभी नहीं तोड़ा। मैं तोर ऊपर भरोसा भी करे रहूं, अपन फैमिली से ज्यादा मैं तोर ऊपर भरोसा करे रहूं। और आज तो मोर साथ भी छोड़ दिए और मोर दिल भी तोड़ दिए। मैं तोर दिल नहीं तोड़ा, मैं तोर से एकर हर दूसरा रील धोखा धोखा वाले बने हे। एकर उम्र ले ज्यादा तो ब्रेकअप होए लगथे। त वीडियो कइसे लगिस कमेंट में जरूर बताओ, और वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू, और अति दिन बाद वीडियो बनाए हो तो थोड़ा मया दुलार बनाए रखो। बाय।